जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मेरे चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हमन जात हवन अभी खेत और जात हन कांटा बिने बर। कांटा बिने स्टार्ट हो गई संगवारी हो, तो अभी जात हन कांटा बिने बर। इसी बर देखो रास्ता जल्दी जात हे आगू आगू। और मम्मी मोबाइल गिर गिस भाजी। और नहीं है दे, ओती बर नमावत हे, बहुत देर हे माँ पिछवाए हे। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन ह। खेत में ना जाए के बाद मिलत हन संगवारी हो, पहुँचने वाला हन 5 मिनट होता हमें, पास में हवे खेत ह। तो धुरिया नहीं है, एती बर घर भी हवे खेत साइड में भी, एकदम आखिरी में बना हवे काकी मन के घर। तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, ये देखो हमर खेत, मतलब ए बड़े मन के हरे, काकी मन के हरे, सबो झन के ही मेरन हवे ना। और वो वाले खेत ना हमर हरे, ओदे वाले हैं। तो चलो अभी दिखात हूँ खेत ना। और ये साइड ना बांधा है संगवारी, देख गाड़ी चलत हे, बांधा के ऊपर है, ऊपर ना रास्ता हवे पार के, तो एती बर केरा बोरी के मन आथे जाथे डहान ले, तो ना रास्ता हवे। और ये बांधा में पानी कम हो गई हवे, बरसात के दिन बहुत ज़्यादा भराथे। तो चलो ये देखो, फाइनली हमन अपन खेत में पहुँच गए संगवारी हो। देखो माँ मन ही डालत हे। और ये देखो, ये रहे हमर खेत, हमन खातू फेंक दे हन घुरुवा के, तो नीचे में ला है ना, तो इस कुढ़ोनी कुढ़ोनी हेवे। देखो, तो चलो संगवारी हो, एकदम ना ओ मेर परिया हवे नहीं, तेखर कांटा मन पूरा आग ना नान नान बगरे, तेल पाँव धर के इसे बिनबो एक ठन एक ठन। पानी पीना तहन बिने के स्टार्ट करबो। तो चलो बने रहो ब्लॉग में, काम के घाम हो जी नहीं तो एकदम। तो संगवारी हो, फाइनली ना देखो कांटा बिनत रहे ना, तो पाँव धर के बिने हमन खेत में पूरा एकदम कांटा मन पर रहिस तेन ला। तो ना बिने के बाद ओ ना एदे कुढ़ोनी कुढ़ोनी करे तेला बारे हमन संगवारी हो, ओती बर ओती को कुछ कुछ बरे बचे तेला माँ बारत हेवे। और ना मैं ह एती बर पानी पीहूँ कहिके आए हवं संगवारी हो। ये वाली खेत के बिना के तहन मोहिते मेर जाबो, बड़ी ऊपर में भर्री हरे, तो खूंटी वूंटी बिनबो। तहन एक ठो खेत एदे मेरन हे, मतलब एमे तीन ठन हे, एक ठो बस अभी बिनाए हवे, तहन तीनों ल ना बिन के घर जाबो। ये वाले बिना आगे, एदे फूकत हन तहाने ना, तहन वाले खेत मन में जाबो। और एती बर मैं ह ना संगवारी हो पानी पी लेथव। तो बने रहो ब्लॉग में, ये संगवारी हो। तो संगवारी हो, चलो अपन काम स्टार्ट करन, पानी पिए के बाद। इधर बाहर बाहर के ना हो गए हवा, और ना माँ बोलत हे कि खातू भी बगरा देथन कहिके लगे हाथ। तो ये देखो गाय वाले घुरुवा खातू ला ना, ओला बगराबो अभी। ये वाले बर ये। कांटा मन ह परे छे संगवारी हो, बिने दिहा लहान। इतना जल्दी, इतना। देखो, ये देख, खातू ल बगरा हूँ, ये वाले हरे रापा। तो चलो, बने रहो ब्लॉग में। हाँ? हाँ। तो संगवारी हो, एती बर खातू बगर के पूरा देखो, कांटा बिने के बाद ना पूरा कुढ़ोन ले तेल बगरा डरेन। और एती बर माँ पानी पिए बैठे हवे दे, और मैं भी पानी पीहूँ। अब जाबो हादे वाले खेत में, और लल्ली बाहर चल दे हवे, और ओला भी बिनबो करेन भर्री खूंटी ला, लेकिन ना टाइम हो गए हवे, ओकर वजह से नहीं बिना ना माँ। घाम हो जी संगवारी, एकदम ज्यादा हुआ। अरे, लग गई का हो? तो ना, वो देखे, 10 के बिन के ना घर जाओ, एकदम घाम लगत हे। अब जोता ली ना, तो बिने बर आबो खूंटी ला। राहेर के खूंटी घलो बिनना हे। तो ये दौड़ा के बुती बजा घर जाओ। तो हो गया। चल जो ना तो अच्छा बोलो। आगे धरना का रापा में। ए ले, रापा धरबे ना। हाँ, चल धर। नहीं हो, मैं जादा बीच में बीने के साइड साइड में कन हवे और खातू बरसा बगराना है, टाइम हो गया। खातू छपा। ओमे के तो ज्यादा देखबे दिक्कत जाही। सबसे लास्ट रखा रहे तेखर सेती। चलो, जाबो। कदे मेर के आगी लाबे, इही में के ला? हाँ? इही में के ला? ले ला ले। अउ माचिस तो धरे हस? तो चलो, ओदे वाले खेत में जाथन संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन है ना खेत से जात हवन घर, कांटा फूक के और खातू भी बगरा हन, देखे ना संगवारी हो अपन वीडियो में। तो अभी जात हवन घर और लल्ली आवत हे पीछे तरफ से, और माँ है ना वो रास्ता में बारी परथे बोर बारी, तो धनिया लाहूँ इसी की चीज सब कच्चे धनिया। और हम जाते हैं एकदम ना गर्मी लगा संगवारी हो, गर्मी के मारे एकदम हालत खराब हो गई है। शकल देख के पता चलत होही एकदम ज़्यादा गर्मी है और हवा भी नहीं चलत एक बूंद। तो हमन जात हन घर दे, इति बर के यहाँ रास्ता हे दे, हमर जाथन घर तीन वाले। तो ना संगवारी हो, छोटे से ना रखत हूँ आज वीडियो ना, गर्मी में ना संगवारी हो ज़्यादा वीडियो बनाए के इच्छा नहीं होय एको कनी, फिर भी ना बना रही हूँ। अब बड़ा बड़ा दिन में बनाता हूँ, 5 दिन, 6 दिन, 8 दिन में। तो आज खेत गे रहूँ ना संगवारी हो, कांटा बिने ला फर्स्ट दिन, तो बना हूँ। तो वीडियो कैसे लगी तेरे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, और चैनल में नया हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो, और मोर वीडियो कैसे लगे संगवारी हो कमेंट करके जरूर बताओ। और आप मन ला कैसन टाइप से वीडियो देखना पसंद है तेला ना आप मन ह कमेंट करो संगवारी हो, उस हिसाब से ना मैं वीडियो बनाहूँ। तो चलो, मिलथन नेक्स्ट में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। और एकदम गर्मी लगा संगवारी हो, रास्ता में ना रेंगत रेंगत बनात हूँ, घर में जाहूँ तहन फिर भूल जाहूँ। तो चलो मिलथन अगले वीडियो में, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे संगवारी हो, बाय बाय।